बताओ भैया के पसंद पहला बच्चा होके बा बहुत बहुत बुची लोग के आसरा बा के बबुआ तरह के पुआ कई बबुआ में हई ने घौ ने गेले हो वैसे बड़को बुची के बोला दे बनी करे धरे खाते हमरा से तो होत कन होई नहीं कोनो कम कैसे करे छोटको बुची बात खाली पढ़े लिखे में त बाहर रहली और हमरो दिन इसका आई अरे भाभी क्या करत हो अब कुछ नहीं बच्चे तोड़ के बारे में तो बतियावत रही देखो अब अपन ख्याल रखल करा ठीक बाटे ना देखो एगो छू के काम मत करिए ठीक बाटे ना करे खातिर हम तू को ना काहे खातिर बनी अच्छा और सब तरह के बोला है नहीं कि बुची यहां हम तीन सेवा पानी करी है और का तनी खाना वाना पे ध्यान रखल हां बुची खाना तो खइबे करे लेकिन का को ना कुछ ठीक लगे ज्यादा घूमने की का जरूरत बाटुए घर में आराम करा जोन जी की जरूरत बाटे ना तेवन हमनी के बन जानू करे खातिर हां हां काहे ना ऐसे बतावा औसन कहां मिल खोजला पे ऐसा सब मोनो बदलान दे से सुना हमरा मार्केट जाए के ठीक बाटे ना हम बस 2 घंटा में आ जाइम 2 घंटा में हां कह तनी जिया के ना उतार ख्याल रखी अरे उ तो बुची खाली उन घूमते रहली गांव में चल जाली हम कहनु दे तनी ओकरा के समझा दे बढ़िया से ना उतार ख्याल रखी तब तक ले हम आ जाए ठीक जा बुची झट ए जिया हां दीदी सुना आवत नहीं देख हम जा तनी मार्केट में अब तू नो खेले कूदे में मत लग जाइए भाभी के ख्याल रखिए ठीक बना ठीक बा दीदी बस जल्दी आ जाइए ठीक ना तोके भी कुछ जरूरत बटुए गोलगप्पा लेते हैं हम तो जानते भाई तोरा खाई वाला फरमाइश रहेला अरे भाई बता रहे कि कुछ ना बुची हम ठीक बानी भोजले भी कुछ लेते ही है बउआ अरे हम गोलगप्पे खा ले हम बउआ ना ना बता रहे खातिर काजू किशमिश लेके आई ठीक बा अच्छा ठीक हां ठीक जल्दी आइए ठीक बा ठीक बाटे हम जात बानी हां ठीक बा हां खेले मत लगिए ठीक बा दीदिया दीदी बोली बाजार ठीक ना तू कहीं मत जा ठीक ना 3 दिन हम आराम करे आ कुछ बुलाएम तो नहीं आइए ठीक ना पानी कुछ मांगम तो दी ह ठीक बा भौजी जा में गांव में मत चल जी हो ना जाए भौजी अकेले बने सब तू सब दे बड़वे हम हां तो हम जाना तानी के बउआ बा पेट में जा आराम करिए ठीक बा आराम से उठा भौजी हां आराम से जाइए धीरे धीरे जाइए ठीक बा ठीक बा चल जम गिरब ना देखिए गोड़ों में चोट लगल बा हां भौजी तो चल गइल नु हम भी जाता नहीं ना का करी मन तो लाइक फोन 5-10 मिनट फोन चला के हम भी आराम कर लेम हैं हम दीदी तो बाहर गइल बा यही मौका बा जा तनी रील्स बना लेबे तनी हां हेडफोन लगा लेम और रील्स बना लेम आज 5-6 गो बना के रख देम रील्स प्यास लागल बटे पानी मांगी का ए छोटको बुची सुनत नहीं खेबे कहां गइली ए जिया छोटको बुची सुदत ने पनिया और प्यास लागल बा सुनते नहीं घूमे में का चल कहीं कहीं जाई हम घर में रही है यार सुतो तो नहीं की ना देखो तो कहां गइली अरे भाई ए बुची डॉक्टर देखे दादा अरे भाई काने कहां में सुनते नहीं खिला तो जाए के पड़ी हमरा बुची कौन कौन जाइए मत घर में रहिए घर में नहीं खी ए बुची लोकत नहीं कि कने केने बोल बुची अरे बेटा ए बुची केहू बा अरे माई ए बुची ए छोटको बुची अरे माई बड़की बुची कोई तो नहीं रह गई अभी ले आइले दादा आए बेटा ए छोटको बुची अरे माई खाने कहाँ गई तो लोकत नहीं की आए तो जन्म गइले दादा आए माई आए बाबू हे भगवान हम का कुछ अकेले पड़ गए नहीं आए माई बर्दाश्त नहीं खुद क्या करे का बोला कोई दिखाई भी नहीं अरे भाभी क्या हो ये भगवान जी भाभी ये पूछे कानू कहां गइल भाई जी आए माई आए पूछे ए जी आए माई भाभी जी तो बाले ना आए भाभी जी ना मांग ले कैसे तो गिर गइल ये ठेस लग गया आए दादा आए
भौजी ए भौजी भाभी देखो ना लड़के होकर बैठी है। देखा ना बबुआ होइल बा आराम से तो धीरे धीरे उठा भाभी के। इतना गाल को तो के बोल दर्द थी हमरा पे बताओ तो आज ना आई रहती तो काम करही चलो भाई कोई बात नहीं कि लड़का अकलवा देखा ना कितना सुंदर भइल बाटे। बहुत सुंदर बना हमरा पे गेल बा हमरा पे करे लोग पे घर बेटे गोर पे लोग अभी अगर बोरा ही ना पूरे धूमधाम से करावे के। हां गाड़ी उठा के लेके चलो। तो दीदी बबुआ के अच्छा पकड़ रही है ठीक ना हां ठीक बात। अच्छा उठो भौजी आराम से उठियो धीरे से ना उठियो। बबुआ के देख चोट ना लगे